तोरे अगोरा म बेरा पहा गे ओ। चल यार, जल्दी से जान दे मोला, ड्यूटी में जाए टाइम तब हो गए हे। हाथ गोड़ ला धो लेथों, नहा डरे हों। ए, कहाँ हस वो? काय हो? ए, खाना वाना तैयार हो गए? हाँ, तैयार कर चलो। तैयार कर दे। हाँ। ले, मैं कपड़ा लत्ता पहिनत उड़त हों, अउ मोर ड्यूटी में जाए टाइम तक हो गए, ते जानते हस ना। हाँ। ड्यूटी में जात हे, टाइम हो गए हे, त ते हाँसत काबर हस वो? नहीं, वाह, मेरे पति, क्या ये तो प्यार मोहब्बत है, पति पत्नी कैसे मैं नहीं हाँसूँ रे? ऐसे कोई बात नहीं है। आजकल एकदम तोर प्यार एकदम उबाल मारत हे का जी? अरे नहीं, वो तोर तो ना, मैं तो बता नहीं सकूँ। दिन के दिन डोकरा होते जात हस अउ तोर प्यार एकदम उबलत हे। तोर चाल में जरूर कुछ ना कुछ तो बात है, आजकल तो नाटक ला देखत हों। बड़े घर के राजकुमारी। मुंह कान ला बढ़िया धो डाले हों, अब थोड़ा से क्रीम पाउडर वगैरह लगा लेथों। Oh no! गोरा बदन मा लाली चुनरिया, जुल्फ जैसे। ए फूलमती, फूलमती। ठीक तो दिखत हे। ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? ए फूलमती, फूलमती। No, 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 no. कोर म मोला तोर मया के, हाय, हस कोर म मोला तोर मया के। ए, कहाँ हस वो? काय हो? सुन तो। ए, अब मैं जात हूँ, ड्यूटी जात हूँ। हाँ। एक बात बता। हाँ। अतका तेहा बन ठन के हाँ। जीवन में कभू नहीं गे हस। हाँ। अभी अभी देखा तो दो चार दिन हो गए, भारी प्रेस करे कपड़ा, यहाँ क्रीम पाउडर, यहाँ दे नया नया स्टाइल के चुंदी। वो का है ना, हाँ। अभी सब स्टाफ में, हमर स्टाफ में नवा नवा सब आए लड़का मन ह, ते मन का कहिथे, का यार एकदम घुंघटा मुंघटा पहिन के आथस, बढ़िया स्मार्ट बन के, पाउडर कंघी वंघी करके आए कर किहिस नहीं, हाँ। त ये दे थोड़ा से कंघी दर्पण पाउडर रे वाला लगावा। चल मैं चलत हूँ ड्यूटी, ते घर के बूता काम ला ते संभाल ले, है ना? लेकिन मैं शाम के आत हूँ मोर रानी, तोला कैसे भुला हो गए मोर छमक छल्लो। मोला ना आजकल तोर पर ना कैसे डाउट असन होवत हे। और ना एकदम ना ते लोग लइका देख ले दादा, एला नहवा धोवा, खाना पीना खा, कुछ ऐसे कुछ नहीं है। मैं जात हूँ ड्यूटी आए। हाँ। यहाँ पे कभू जाए ते यहाँ ढंग से कपड़ा नहीं पहने रहा है, जैसे कपड़ा देखे जाए। पर आजकल देखत हूँ, यहाँ पाउडर लगात हे, तेल लगात, कंघी वंघी, अउ दिन में, एक दिन में 14 बार मुंह धोथे। पक्का कुछ न कुछ तो बात हवे, ये आदमी है ना, कोई ना कोई बात मोर से छुपात हे। काय, मोला का करना है? चल बेटी, तोरे आंगनबाड़ी भेजूं, स्कूल जाए टाइम हो गए। कोई दुनिया में जाए, हमला का लेना देना है। चल, तोला आंगनबाड़ी ले। बिना डीजे के करत करत कहाँ जाथस बे? अरे, ते नानचुन लइका अस बे, तोर बताए के सब चीज शोभा नहीं दे रे। सुन ना भाई, ओए। एकदम आज सज संभर के, एकदम स्नो पाउडर, लिपस्टिक मार के कहाँ जाथस ओती बर? अबे, मैं कहूँचो आ जाऊँ कि ये सब चीज ला तो पूछे का मतलब है रे? अरे बे, पहली उसने नहीं जात रहे, जतर खतर इसने जात रहे। अब कैसे एकदम वो का है, पहली छोटे पोस्ट में। हाँ। अब थोड़ा हाई लेवल के हो गए हो, तब थोड़ा बने ठन बन के जाबे ना तो थोड़ा अच्छा लगथे ड्यूटी रे। अरे। हाँ। ए, सही बात बोलथस भाई। एक ठन ये सब चीज तो पूछे का मतलब है? चल बे। वैसे नहीं कहत हूँ गा। ता काय किथस? कुछ अउ लॉटरी लग गए तो? नहीं बे, ऐसा कुछ नहीं रे, ऐसा कुछ नहीं है। ते एकदम कुछ के कुछ समझथस। अरे सुन ना भाई, ओए। मोरो बर एक अच्छा काम तो जुगाड़ कर दे यार। काम? हाँ। अबे, ते का काम ला करबे रे छोलटू? कैसे? ते हमर मन के लिखा पढ़ी वाले काम हे बे, ते पढ़े लिखे रहितेस ना, तो हल्का मल्का मोर से नीचे वाले पोस्ट में लगा देतेंव। अब ते साले अंगूठा छाप आदमी हस, अउ तोला रापा कुदारी गैंती धराहूं तेला करबे का? ले भैया, तोरे मन के तहीं रही, मैं ही नहीं रहा। मैं थोड़ा हाई लेवल के आदमी हो गया हूँ रे। क्या दादा? हाई लेवल के आदमी क्या? तोरे अगोरा म बेरा पहा गे ओ। कतिक बेरा आही, हाँ, कब ले बइठे बइठे देखत हँव। टाइमो ह अइसे तइसे 1 घंटा हो गे। मैं ह टाइम करथँव टिरी हो गे, त अपनेच ह टाइम करत रहिथे भाई। पता नहीं कतेक बेरा आही। अब फोनेच लगा के पूछँव। फोनो ला काटत हे। आ ले लेते, तब बतात हँव तोला। कति जन मर गे ते। भारी बेरा हो गे ला, त अब फोन लगा के देख। हेलो, कहाँ हस तैं? कॉल उठाए बर नहीं हे तोला, बार बार काटत काबर हस? 1 घंटा हो गे तोर तैं ये करत, वेट करत मोला। आना हे त आ, नहीं तो मैं जात हँव, 5 मिनट अउ रुकहूँ मैं। आना हे तो आ, हाँ जल्दी आ। चल रे दादा, वो तो मोर बर बहुत जोर से बफला होही। काबर? मोला बुलाए रहिस हे, 11 बजे आबे करके बोले रहिस हे, अउ 12 बज गे। आय, आय, फोन ला बार बार घर में रहिहूँ त कइसे नहीं काटहूँ? आय, वो मोर बर तो आज एकदम बफला होही, तभो ले, तभो ले, मैं ओला कइसनो करके मना लूँ। अब कइसे नहीं मानही, वो तरकीब तो मैं सोचे हँव ना। चल तो जान दे भला। जानू, जानू। सुन न पगली, मोर से कुछ भी हो गे तेला माफ कर देबे। वो का हे ना, मैं ड्यूटी गे रहेंव ना, तो मोर टाइम बेटाइम हो गे रे। अरे बात तो कर ले, मालूम हे ते बहुत गुस्सा म हस। मैं फोन ला एकरे कारण तोर बार बार काटत रहेंव, मैं थोड़ा ड्यूटी में रहेंव ना। त बता नहीं देते, 1 घंटा ले आके तोर अगोरा ला करत हँव मैं, हाँ। अरे दादा रे, ते समझे कर ना, काम धंधा के बारे में भी समझे कर ना रे। मैं तोला छोड़ नहीं सकों रे जानू, ते तो मोर माँ कसम। तोला एको कन सच में दिल खोल के बोलत रे पगली, ते जेन कहिबे तेन करे बर मैं राजी हों रे। मोर से शादी करबे? अरे शादी का किथस? हैं? शादी का किथस? ते जैसन करहूँ कहिबे, तैसन मैं करहूँ तोर बर रे। ते जैसने कहिबे तैसने मैं तोर बर राजी हों रे मोर डार्लिंग। अउ सुन ना, अउ ते जेन चीज ला कहिबे, वो चीज ले बर तैयार हों। सुन पगली, हाँ। कल शॉपिंग करे ल जाबो। हाँ, ते जेन जेन चीज कहिबे ना, त ते सिंगल कहिबे त मैं डबल खरीदे बर राजी। सच में, है ना? पूरा मार्केट ला घूम के जतना तो शॉपिंग कराने, पैसा कौड़ी के टेंशन मत ले। ढोल ढोल के रहत ले पैसा कौड़ी के टेंशन मत ले, है ना? है ना? फिर मस्त फिर एंजॉय करेंगे, फिर कुछ चाट वाट खा देंगे यार। हाँ, डोसा। गुपचुप भी खाबो। गुपचुप लास्ट में खाबो रे, गुपचुप पहले मीठा उठा खा लेबो ना, हाँ। है ना? लेन देन सब चीज हो जाही। अउ बार बार फोन मत लगाए कर, मैं काम में रहिथों ना, तो मोर फोन में बातचीत करे बर थोड़ा दिक्कत जाथे रे भोकली। त कल कतका बजे जाबो? सुन ना, कल कोई 4-5 बजे शाम को निकलते हैं, है ना? हाँ। अब बैग वैग थैला वाला पकड़ लेबे, ते जेन कहिबे तेला लुहूँ, सच में, है ना? अब्बड़ अकन लेवाहूँ फेर। हाँ, हाँ। अब्बड़ अकन पैसा धर ले। अरे, ते अरे, पैसा धरे का जरूरत रे, एटीएम में जा। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। पैसा ला आजकल कहाँ धरे धरे घूमत रहिबे, है ना? वो साले लाखों रुपए जेब में पड़े रहिथे, चोरी हारी पर पूरा जा रहिथे, है ना? तो चल, ठीक है, तो काली जुवार अपन मन ह मिलबो, है ना? हाँ, ले, ठीक है, तब मैं जात हूँ, अब टाइम हो गया, तो टाइम तो आवइच मत का टाइम हो गया, अब काय गोठियाओं, मैं जात हूँ मैं। ऐसे का? ले। अरे वाह भैया, एक नंबर भाभी सेटिंग करे गा। भैया, आय? बेचबे थोड़े। हाँ, ये लोहा टीना है, एला 5 रुपया भाव में तौला ले। देख ना, रोकनी तो। कोन ला बेचही रे? ये ले। आगे कटोरा। एक तो तमाचा लगा तो चल भाग रे, साले ठीक। बाप रे। रोकनी तो कैसे कैसे आदमी रहिथे, अउ तैं का 5 रुपया कहात रहे? अरे वो कमीने कुत्ता है, वो का, सुन। हाँ, हाँ, बेचबे कहत हे। हाँ, 5 रुपया भाव हे, लेबे करत हवस। सुन, सुन, सुन ना, सुन ना, तोला शॉपिंग करे नहीं जाना है का? ये। जाहूँ ना। जा ना, टाटा। टाटा। बाय। बाय। मिलना, जल्दी से आना करना। हाँ, तैं आबे जल्दी। हाँ। हाँ। चल, चल, चल। बहुत अच्छा लगिस ना? है ना? बहुत अच्छा लगिस। अउ गुपचुप भी अच्छा लगिस, एकदम जानदार खाए ना महूँ ला। अउ तैं मोर बर अतका शॉपिंग करे हस। अइसे टाइम दे कर, तो मैं काबर गुस्सा हूँ तोर बर? अइसे का? सही बोलत हस। सुन ना, अब तो शॉपिंग करके आ गे हन, हाँ। त चल ना, थोड़ा 2 मिनट प्यार मोहब्बत वाले बात ला थोड़ा अउ इजहार कर ले। वही पुराना जगह। पुराना जगह, चल, चल, ले चल, चल। ए गोलू। मामला है भैया, मामला। ए ब्लैक लिस्ट वाले। ये सुन ना, हाँ। अब ये थैला ल तैं रख ले। हाँ। एला, है ना, अउ कोई चीज के कमी पड़ही ना, ते टेंशन मत लेबे। सिर्फ है ना, अरे फोन मत लगाए कर पगली, मैसेज कर दे कर ना। हाँ, हाँ, हाँ। अब समझ गेस ना? हाँ। अब तो बार बार फोन लगाथस ना, वही तो तोर नासमझ रहिथे पगली, है ना? बस अभी अउ 2-4 महीना रुक जा, शादी त मैं तोला करहूँ रे पगली, शादी करके बिहाव लेगहूँ। कत्ते करबे त नइ करस, ईमानदारी बोल ना। ईमान से मैं तोरे से शादी करूँ। सच में? सच में। वाह! सुन ना जी। ओए। मैं एक ठन बात कहत रहें। बोल ना जी। बीच में अतना पइत हो गे मिलत। हाँ। अउ गाँव घर के मन देख डरही। हाँ। तब शादी के बाद ला मैं चाहत हूँ तहीं मोर घर में आके बोलस, हाँ। ना कि कोई दूसरा से मोर घर में पता चले। हाँ, बोल ना। आइंदा से हम शॉपिंग करे गे रहेन त गार्डन रहिस ना मेरा। अच्छा। वहाँ मिले जाबो। अइसे का? पक्का ना? डन है ना? देख, धोखा मत दे, मैसेज कर दे कर, हाँ? मैं तोला धोखा दिहूँ? हाँ, अरे मोर। तो चल ठीक है, मैं चलत हूँ, है ना? मैं चलत हूँ, मिलबो तो वही जगह मिलबो ना, पुराना जगह में, है ना? मैसेज करूँ तो कॉल करबे। हाँ, हाँ, मोरो ड्यूटी जाए के टाइम होके निकलत हे। हाँ, चल ठीक है। दूनों परानी के टेस मराई मा। ते यहाँ बेरा हा कतना टाइम हो गे, ढल गे हे, आय? अभी आदमी अभी तक घर में नहीं आए। अभी का फैशन ला देखबे त आगी लग गे। जब बताए हूँ संघेरा, अभी टिफिन ला छोड़ दे, सब कते ढना अपन मुख ला टाले गे दई। मोर तो एकदम जी हलाकान हो गे आदमी के मारे। एको कन घर के संसो फिकर नहीं आदमी ला, घर में का हे का नहीं हे कुछ नहीं। काली टिफिन ला लेगे बने करिस हे, का ला हे, का खाए, का पिए, ये दे खाली कोई बात नहीं, ओकर जांगर नहीं चले वो। खाइस होही त कब वो तो दे रहे। एकदम मोला रोतनीच बना के रखे आदमी हा। आन तो दे आज ओकर अच्छा बुता बनाहूँ, वो मोर जी हलाकान हो गे। केहे भी हों जल्दी संकेरा साग ला लेबो, वो रांधहूँ करके। सीधो मही भैंसा सन बोजे ल बता दो मल्ला। कोन जनी सामान करवा दूँ नहीं है देखत इसे। तार काला रांधहूँ। कहाँ हो? बैठ ना। अब वो कैसे एकदम थोड़ा गुस्सा ढंग के दिखथस ते। मैं काबर गुस्सा हूँ जी तोर से? यार एक गजब वो हो। मैं तोला जी जान से चेतोर पगली, अतिक उमर हो गे ती रे। वो तो मैं जानते छो। वो का है ना, हाँ। मैं ड्यूटी गे रहे हूँ। हाँ, तो हाँ। आज का है, ओवर टाइम अभी वर्कर मन नहीं आत हे, अच्छा, तभी 1-2 घंटा ओवर टाइम एक्स्ट्रा करल लगा। एक्स्ट्रा कर, ओकर अलग से पैसा कौड़ी मिलबेच करही। जब पेमेंट उठाहूँ ना, हाँ। तो बोला तो तोला एक के संग दूँ। नहीं, वो तो देबे ते, हाँ, मोला नहीं देबे, कोन ला देबे? अब घर के बाहर नहीं दूँ, कोन ला कोन ला देबे? अतना समझदारी तोर ऊपर में है। हाँ। कितना बढ़िया हमर घर द्वार चलत हे, हाँ, हाँ। झगड़ा नहीं, लड़ाई नहीं, है ना? बहुत सुंदर। कैसे तोला अच्छा नहीं लगत हे का? मैं झगड़ा उगड़ा नहीं करूँ तो? ना, नहीं, नहीं, हमन इसने प्यार मस्त। नहीं, कबे बाहरी वाली तैयार करके रख ले। नहीं, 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 पगली, ते ऐसे नहीं कर सकस मोर रानी। मोर भाई, तोर मोर पर खूब विश्वास है। अति विश्वास हो। मोर ऊपर तो तोर होही, कैसे नहीं होही? ना, ना, इतना विश्वास। अरे, कैसे नहीं? तो एक के झन तो चाहता डौका हो। तो का कर 10 झन रखी? नहीं, बात ना कहा था भाई, ऐसे कोई बात नहीं है। नहीं बने के मन ता, ले ता सब्जी और तुम काय बनात हस? कोई मीट मटन वगैरह हो जातिस ना, तो अच्छा लगतिस। काय हफ्ता 15 खात रहिबे ना, त खवैया पियैया आदमी के मन ह नहीं मारे धरे। ये कैसे एक कल, नो, ये वो हाथ ला देखत रहे, हाथ गोड़ धो का हूँ, ये दे, हाथ गोड़ धो का हूँ, ये दे। नहीं, हाथ गोड़ नहीं, कैसे खुशबू खुशबू? ते तो सेंट वेंट नहीं लगा, कैसे सेंट के खुशबू आथे? सेंट के? हाँ। नहीं, वो, अरे कोई गली उली में लगा घूमत फिरत होही, तेकर भी सेंट आ जाथे पगली। का है ना, हाँ। लगास वगास नहीं, अजीब से खुशबू आओ, ते भी कमा का आज बुता करके। हाँ, ड्यूटी करे बुता से, हाँ, काम ले आ हूँ। तेकर से हाँ। मैं तुम्हाला साग धान लेके आहूँ बोले, नहीं लाहूँ का? ओ, सब्जी वब्जी? ले, ले ना पगली कि खाना वाना जल्दी बनाना। अरे, चलो खाना बना के दो मैं, हाँ। अरे, नहीं तो अतका भूख लग गे रहिस, तेती किंजरे गे रहिस, तेती खाना नहीं मिलिस तोला वो। अरे, काम में जाहूँ, कहाँ खाना मिलही? खाना ला मैं घर खा जाथों ना। आई, हाँ, तो अभी तो साथ में घूमत रहिस होही रेजा मन ह, तो तोर खाए बर नहीं दिस होही। अरे, वो वैसा कोई बात ही नहीं है भाई। बाजार डहन गे होबे तो बने खा नहीं रहते, घुमा लेगे रहे होबे तो। देख, देख, उल्टा सीधा ना, ते जबान ला भर पर काम मत करे कर। मैं उल्टा सीधा बोलत नहीं हूँ। घर में तो एक गिलास पानी मांगथों तो हाथ गोड़ में पीरा हमा जाथे, है नहीं? ते काम में गे रेहेस, काम में गे रेहेस ना? मैं तीन पारी ड्यूटी चेंज होत रहिथे मोर, कभी नाइट, हाफ, फुल चलते रहिथे। कभू तोला नाइट, हाफ, फुल कभू नहीं चलत रहिसे। हाँ। एक हफ्ता भर ले तो नाइट, फुल, हाफ तीनों एक समय चालू हो गे। काम हा ज्यादा बढ़ गे हे। ज्यादा बढ़ गे काम हा। ड्यूटी काम हा थोड़ा ओवर हो गे हे। माल के रोलिंग पूर्ति नहीं कर पात हे। ते कैसे पूर्ति करबे? नहीं, कंपनी है। माल ला देखबे। समझदार हस। नहीं, अम्मा, मैं तो समझदार हूँ, काबर नहीं रहूँ समझदार? तोर जैसे आदमी पा रही, तेकर किस्मत फूटे रही, तिही मन हई। कैसे झटका मारथस ते वो? झटका मारथस करके बोलते, तोर शरम नहीं लगे? मोर संग तोला ऐसे ये बुता करे, तोर शरम नहीं लगिस होही? अरे। हाँ? मोला अंधेरा में रखे, तोर शरम आथे कि नहीं आए? अरे। हाँ? ते इसने करे बर ते मोला ये दिन ला दिखाए बर लाए हस अपन घर में? हाँ? तोर पेट कैसे घर में नहीं भरत रहिसे, जो दूसरा डाहन जावत हस, मुंह में डाले बर तो? अरे, कैसे ये डौकी पगला गे का? मैं पगलाए नहीं हूँ, समझे? ते का समझ के रखे? अरे। ते जितना रंगीला मला करबे, वो कुछ पता नहीं चली। अरे, अरे, ये हाँ? ते कहाँ गे रहेस तेला बता? गे कहाँ रहेस तेला? ड्यूटी। ड्यूटी गे रहेस? हाँ। ते ड्यूटी गे रहेस ना? हाँ। ते कहीं नहीं गे हस? नहीं, नहीं, ड्यूटी के सिवाय। अच्छा, ते ड्यूटी करहूँ अउ घर में। अच्छा, अच्छा, अच्छा। घर ले ड्यूटी, ड्यूटी से घर। अब वो स्वाद कोई मया नहीं करस। हाँ, हाँ, बोला ते जानते छे। वो तो मैं जानता हूँ। मोर अलावा तो जिंदगी कोई अच्छी नहीं करे। आ ही नहीं सके। आ ही नहीं सके। ये नहीं। ते एक आए, एक आखर ए हा, ए हा बता, एक आखर ए हा। वो का है ना, अब रेजा कुली मन के सब हाजिरी वाजिरी चढ़ाए वढ़ाए बर जात रहिथे, वही कर खाना वाना नहीं खात रहिथे ना, तो ये लग गिस होही। त रेजा मन के का मस्तक में हाजिरी चढ़ात हस, त अभी पेन में चढ़ात हो। अरे वो हो, अब दीवार में कहीं से ओट के बैठ गया, तो अब माई लोगन मन कई झन में इसे चिपका देथे ना, तो चिपक गिस होही। अच्छा, माई लोगन मन हा बुता करे जाथे त अपन टिकली से दीवार में चिपका जाथे कि तोला आके चिपकही ओमे। अरे लइका लोग मन उद्भृष्ट कर देथे कंपनी में। अच्छा, हाँ। ओ दिन तो कुर्ता में मैं अतना बड़े लंबा बाल बांधो, का करे, मोर तो अतका लंबा बाल नहीं है। अरे दादा, हवा पानी में बाल ह उड़त उड़त ए जगह ओ जगह चल देथे, वो जगह के साग पान भात में भी चल देथे वो। ऐसे ना? हाँ, त? अच्छा, अच्छा। हाँ। अब ओ दिन तोर जेब में, हाँ। वो का बोलथे, वो खिनवा के कागज ला कैसे, का बर खिनवा ले जो कागज पाहूं तोर जेब में? का के? तोर जेब में खिनवा कागज हमन पहिरथे त इसने खिनवा। अरे, वो का है ना, वो पारा वाले बड़े भैया मानथन नहीं। कते वाले हैं? वो पारा वाले। अच्छा। हाँ, तो मोला कि मोरो ड्यूटी के टाइम हो गे, अब ते ड्यूटी छूट के आत हस, त ये तोर भौजी ल खिनवा दे देबे, वो मंगाए रहिस, किस ना, हाँ। तो वो धरे रहे, तो कागज है, वो जेबे में छूट गिस होही, खिनवा भला दे पर। अच्छा, अच्छा। हाँ, ये बात है। खिनवा के ना हाथ गोड़ी से तो खिनवा हा तो जेब ला फुदक के ओकर कान में जाके चिपक। अरे, ते रहो, घर में रह भाई, सोच। अरे, बिट्टू भैया। मैं यहाँ जावत हूँ, तोर घर में नहीं जा, जेकर संग घूमत हस, तेला ला के रख ले। दिखर गाँव, घर में कितना गाँव कचर होवत हे गा। मैं जाऊँ अपन मायके जाऊँ मैं। रुक जा, रुक जा, रुक जा। काबर रुकूँ तोर ये सब ले देख। एक काम करी, जाके देखी तो। चल तो चल। है ना? चल तो भारी लड़ाई मार। मैं रुको नहीं हाँ। अरे रुक जा, रुक जा, रुक। नहीं, ये सब ले देखे बर रुको तोला। वो सब फालतू है, तोर मन के भरमा भूत है भाई। अच्छा, मोर आँखी तो अंधी हो, अंधी बना के मोर छोड़ दे। त ते कहाँ जाबे? मैं अपन दाई घर जाऊँ। अरे मत जा वो। मैं जाऊँ, मैं हट, ते हट, सामने मैं अपन दाई घर जाऊँ। चल, चल तो चली, चल तो देखा, ये तो ऐसा लड़ा झगड़ा थे ना, पूरा पारा मोहल्ला में सुनाथे, गली खोर में। गली खोर में। चल तो, चल तो, चल तो देखी। ये कैसे होही भगवान, ये कैसे करथे, जाहूँ, जाहूँ कहिके अंदर में खुश रहे। मैं का करूँ, का नहीं करूँ भगवान, मोर तो साले दिमाग ही काम नहीं करत हे भाई। रहा भला, रहा तो देखन तो दे वाला, है कहाँ? अरे, ले बने रबे, लाओ, ला ले, अरे, रुक जा, रुक जा। अरे, रुक जा, रुक जा। अरे, मत जा भाई, मत जा, मत जा। अरे, मत जा ना। अरे, मैं अपन घर, अपन दाई। अरे, रुक, रुक। अरे, छोड़, छोड़ क्या? छोड़ दे, ते छोड़ बोले ना। नहीं, छोड़ बोले ना। ते छोड़ बोले नहीं। अरे, छोड़, धर ले उला। मैं अरे, मोर दाई घर। अरे, मत, मत, मत जा, मत जा। जा, जेकर संग घूमा, जेकर टिकली। अरे, आ तो का, आ तो का, आ तो का। अरे, खा तो बिकट लड़ाई मारते हैं। छोड़ बोले ना, बोले। ए, सरपंच साहब, भैया, जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम। का लड़ाई झगड़ा होवत हे? नहीं बोला। अरे मोर बात तो सुन। अरे सुन तो सही। दुआरी मा, गली मा, खोर मा, वो तुहर आवाज अइसन जात हे। हमन सरपंच, ए उप सरपंच, हमर कोई क्रेडिट नहीं, कोई इज्जत नहीं। कहीं नहीं है। तुहर दो वोट से हमन सरपंच बने। हाँ। तुमन अइसने करिहा, हाँ। बन जाए। गांव भर मा पूरा हल्ला ढिंढोरा पिटात हवय। तुहर ये होइच का हे? होइच का हे? तो हमरे मन के दोबारा से जीते त भैया, हाँ। मैं का दुख बताऊं, मोर आंखी मन फूटे किस्मत। ले तो बता, बनही गा अइसना मा गा? हैं? गली खोर मा बेइज्जती होथे, दुनिया भर के सब आदमी, गांव के आदमी मन, अरे तो गनीमत हे, हम मन रेंगत हन गा, पंच अउ सरपंच मन। अरे, दू वोट से सरपंच बने। देख, यही तो संतोष हे। देखत हस भैया, ये आप बूता करे जात करके। हाँ गा। ले भैया, बता। का दुख बता, मैं ये बता, ये तो अउ आन कोई रख ले कथे गा। हाँ गा। कैसे गा? ये सही बात हे? ये सही बात हे? मैं का करूं? बन जाए अइसना मा गा। कैसे समझाही गा? चुप करा ना, चुप। अरे रुक ना, रुक ना, बता दे। मैं जाऊँ, बताइए। अरे सुन ना नोनी, अरे मोर बात ला तो सुन ले। सरपंच अउ पंच के बात ला रख, अइसना मत कर। हाँ, ले बता, का होइस हे? अब वो बात तो बतात हे, सही बात हे भाई सरपंच जी। हाँ। मैं गलती तो वो देख, करे सही बात हे, मैं जावत हूँ। अरे, अरे, रुक ना। मैं गलती तो सरपंच अउ पंच आए हैं, थोड़ा कर गलती तो मोर से हो गई भाई, ये हाँ। सही चीज ला बोलत हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो यही में मैं निकल गया, माफी वाफी मांगे हूँ, लेकिन नहीं मानिस। हाँ। आप ही मन थोड़ा समझा दो सरपंच साहब, आप जो भी करे हो धरे, आज के बाद से ये सब चीज ना 9 2 11 मत करा, मत करा अइसना। हाँ। पूरा गली खोर मोहल्ला होवत हे। हाँ। त तुमन शांति से रहा, सही से रहा। कोने वहाँ तेखर का लड़ाई मत हे गा? अरे भाई, अइसने हे गा, का करबे, दिमाग ला जानथस ना, हैं? प्यार मोहब्बत करे के कोई उम्र नहीं होय। हाँ, आप मेरा प्यार मोहब्बत सूझत हवे, हाँ? रुक ना नोनी, बचपन के हो तो दिल ला बचपन के बता। अरे रुक ना नोनी, मत रो, मत रो, मत रो। रोन भी नहीं दोगा, हमर फूटे किस्मत, हमला रोन भी नहीं दे तो। ले मैं जावत हूँ, बने बने रबे, अब घर द्वार संभाल, मैं जावत। अरे नहीं, नहीं। तुमन अइसना करिहा ना, त हमर सरपंच अउ पंच के पूरा लुटिया ह डूब जाहे। अउ तैं अइसना मत कर गा, पूरा गांव भर के आदमी मन सुनत हे, अच्छा बात नो हे, समझ गए? गलत काम मत कर। ये दे घर वाले देखत हे, कइसना तुमन लड़ाई झगड़ा होथे, रिसा के भागत हे, त ये काम ला मत कर। हाँ, हाँ। हाँ। आज से जो मोर से होगे, होगे गलती सरपंच जी। हाँ। अउ उप सरपंच जी, हाँ। आज के बाद अइसन गलती नहीं करूँ। हाँ, मान जा नोनी, माफी मांग। पहली एक ही साथ में मानूँ। हाँ, का बता? वो टूरी पहले वो पूरा ला देखना बंद करही ता। एक टूरी, एक उसने जवाब काहे नहीं, वो आपसी मामला रहिस, अब ऐसे नहीं करो। ऐसे नहीं करो। नहीं करो। बर्तन ला मांजबे। मांज। घर में झाड़ू पोछा करबे। करहूँ। कपड़ा काचबे। धोहूँ। भात रांधबे। रांधहूँ। काम में जाबे। जाहूँ। वो टूरी से मिलबे। हाँ, ए, नहीं, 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 नहीं मिलो भाई, नहीं। ए, कान पकड़ को। हाँ, ये होना चाहिए। ले नोनी मान जा। हाँ। अब मैं जात हूँ, इसमें लड़ाई झगड़ा मत। हाँ, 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 नहीं, मान जा, मान जा। हाँ। ठीक है, चल, हाँ, सरपंच। शांति रूप रही है। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। ले, पंच साहब, ले, चल, चल। हाँ। बैग ला उठा ना ता। ए ले। अउ चल ना ता। ए ले। अउ भात निकाल ना ता। देखो।